प्रणाम नमस्कार। हम पवन पांडे सबके गोड़ छुके गोड़ लगता नहीं। और आज 14 जनवरी है और बहुत लोग आज भी मकर संक्रांति के पर्व मनावता, लेकिन काल विशेष रूप से मनावल जाता और काल ही ज़्यादा बेस्ट हो मनावल। लेकिन आज शाम से भगवान सूर्य मकर राशि में प्रवेश करतनी और काल के बाद से कोनो काम माने 16 जनवरी से जब कोनो भी शुभ काम कर सकिले, कोनो भी अच्छा काम कर सकिले, कोनो चीज़ नया चीज़ के शुरुआत कर सकिले। तो हमने के भी बहुत सारा चीज़ नया शुरुआत करम सन, जैसे कि गाना बजाना भी बहुत सारा चीज़ बा। होली के कुछ काम चल रहा बा, कुछ होली के शूटिंग भी चल रहा बा, कुछ होली के रिलीजिंग भी हो रहा बा केहू केहू के। लेकिन देखिए हमने के कब हुई सरस्वती, ऐसे सरस्वती बसंत पंचमी जब आवेला तो बसंत पंचमी से गांव देहात में ताल ठोकाला। ताल ठोकला के माने फगुआ शुरू हो जाला बसंत पंचमी के दिन। बसंत पंचमी के दिने विशेष महत्व अबीर के रहेला, जो कि सरस्वती पूजा जब भी होला तो अबीर चढ़ावल जाला और वही अबीर के तिलक सब लोग लगावेला। यानी वो दिन से बसंत पंचमी से बसंत ऋतु शुरू हो जाला और होली के माहौल शुरू हो जाला। वो दिन से होली के गाना रिलीज होखे लगी, होली के गाना बाजे लगी। ऐसे तो लोग बसंत पंचमी के पहले होली के गाना छोड़ता, लेकिन अभी हमने के वो गाना ट्रेंड कर लगल बा। 2 साल पुराना गाना जो उनकी गणनायक फिल्म से रहे, वो लगभग हर साल होली के 1 महीना पहले ही से ट्रेंड आवेला। कि हमारे सैया जी डाले दलानी में छोटका देवरा हो, छोटका देवरा डालता पलानी में। हाय दैया मर गईनी रंगवा से भर गईनी, डबल मरद के फेरा में पड़ गईनी। बहुत, लेकिन एगो गाना जौन बात हर साल बाजेला, हर साल कोनो ऐसा साल नहीं खे जाना साल में जैसे रहते ऐसे ना बाजेला। कि होली खेले आयम तहरा टोला, लगा के रंग चल जाएम ए जान हम बदल जाए। ये बहुत पुरान गाना हो गया, लेकिन फिर भी आज ये गाना बाजेला। तरह कंपनी सुन रहे हो। अच्छा हाँ, एगो SHR म्यूजिक से गाना रहे, वो गाना कभी कभी ट्रेंड लड़का लड़की के ट्रेंड में आ जाला। होली में बदल जाएंगे जान कहीं चल जाएंगे। देखिए वो धुन मिलता जुलता रहे उससे। गद्दार फिल्म के गाना रहे कि मैं निकला ओ गाड़ी लेके, वो गाना से रहे, लेकिन ओकरा से हमने के थोड़ा सा हट के बना रहे सन और बहुत अच्छा लगा रहे। कि होली में कहीं चल जाएंगे जान हम बदल जाएंगे। और होली के वो लास्ट सीजन में वो गाना छूट रहे, जाना बड़ा छूट रहे, माने 2-4-5 दिन पहले। लेकिन वो घड़ी होली के धल साथे साथे वो हर साल बाजेला, हर साल रील पर भी रहेला और हर साल कुछ ना कुछ ओकर व्यू जाला। हमरा उम्मीद बा कि उस साल सब कुछ ना कुछ ओकर व्यू देम, रील्स पे भी ओकरा के चलाएम। हम भी ऊपर एगो रील बहुत जल्दी बना के डाले ला बनी। तो आप सब ऐसे ही प्यार दुला आशीर्वाद बनौले रही। कि हमर सैया जी डाले दलानी में छोटका देवरा डालता पलानी में। ऐसे बहुत सारा गाना बा, लेकिन ये 2-3 गो गाना ऐसा बा जौन हमेशा वो सबके बीच में बनल रहेला। कि रंग डाले देवरा छिनार मोर भातार बारवा, अरे लगतावे डरवा जानी लोग घरवा, हमारे लगे भैया हमार, तरंग डाले देवरा छिनार मोर भातार बारवा। तो चलिए ऐसा ही प्यार दुलार बनौले रही और मकर संक्रांति के पर्व धूमधाम से मनाएं। खूब दही चीरा खाएं, खूब तिल के तिलवा खाएं और तिलकुट खाएं। नमस्कार प्रणाम। अगर पतंग उड़ात हो तो पतंगबाजी करी। जय जय श्री सीताराम, जय माता दी।